राम राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप मन के आज के एक नवा ब्लॉग में। अउ संगवारी हो, अभी तो मोर घर के पूरा काम हो गए हे अउ मैं ह नहा खा भी डरे हूँ। अब अभी मैं ब्लॉग के शुरुआत करत हूँ। अउ यहाँ पे अभी खाना खाए बर बैठे हे, फिर खाना खा के हमन ह मार्केट जाबो। का संगी? गोभी, बटरा, भाटा। कैसे लागत? बने मिठाय। सही में? मिंझरा मिंझरा, मिंझरा मिंझरा बने लागथे। एती बर भाजी, प्याज भाजी, एती बर भुंजिया, मुरई। तीन तीन ठन साग लगाई, घनियाय बेचारा। चल जल्दी खा। तब जल्दी खाबो। तभे जल्दी जाबे। नहीं जा। काबर नहीं जाबे? दो। बिहनिया ले उठा दे संगवारी हो। अब बिहनिया ले उठा तो के बज गे देख ना, ना घुटुर, मोर जाए के तरीका ना घुटुर घुटुर कर कर, 1:30 बज जात होही, 1:30-2 बजने वाला होही। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। चल। राइट। तो कैसा फील हो रहा है दादा? दूल्हा बन रहा हूँ भाई। दूल्हा बन रहे हैं, बस कुछ ही दिनों की बात है। कुछ ही घंटा है भाई, अब दिन कुछ ही घंटा कहाँ भाई? वो दिन कब निकलेगा पता नहीं चलेगा, घंटे में आ जाएगा वो। अच्छा। और अभी दिन काउंटिंग करना चालू कर दिया होगा, है ना? तू एक एक दिन मुश्किल से कट रहा होगा, है नहीं? अरे यार, 4 दिन तो है। अउ आए ना अभी साफा बंधाए बर सागर भैया शॉप में। इसकी कुशनिंग वगैरह बहुत अच्छी है सबकी। अरे बाप रे भाई, ऐसा दूल्हा बनेगा तो फिर तो ऐसा ही बनूंगा। थोड़ा दाढ़ी सेट करवा लेना, बाकी सब ठीक है। हो गए दादा, लेवा गे। हाँ, फुल शॉपिंग चलत। तो एती बर आए रहेन साफा हाउस, श्री साफा हाउस, पंडरी के सामने, पंडरी मार्केट के सामने सिग्नल जो है, वहीं पर है साफा हाउस, श्री साफा हाउस। मस्त है, नंबर एक नंबर मिलत मेरे भाई। मजा आ गया नहीं शॉपिंग करे में? जेब ढीला करे में। अच्छा, उसको भी मेंशन करा देता ना, अभी जो लास्ट में लिया है, तो बिल बनाने में सहूलियत हो। मरीज बर ही कहते जी, टिन दे दे। ये। सही कहा ना, मजाक नहीं कर, तोरे बर नहीं देखा तो खोल नहीं डर दूंगा। काय नहीं देखा तो। चले नहीं लेता तो तोर कोन मना करथे? ये देख ना कैसन ये करत हे। हाँ, नाने नहीं है, मोर साड़ी वाला नहीं नानत हे, अपन बर कपड़ा ले का तेला। मैं मोर कपड़ा ले हूँ, मोर बर क्या था? तो कपड़ा नहीं लेता हूँ, थोड़ा मना ये करत हे। देख डरे है, गदल्ली है। नहीं देखे हो रे दादा, मैं अभी देखा था, मैं सही तोरे बर नाने हुई कहाँ थे? देखना था, मैं देख चेक नहीं करे हूँ। हाँ, पूरा निकाल के देख ले, इतने ऊपर ऊपर ले, हिल मत खोल। झिल्ली खोल ना। झिल्ली मत खोल, इतने कौन कौन वही डाले धन चेंज कर दे ही तेल में। ठीक है। ठीक है। देखा संगवारी हो, कैसे मस्त चूना लगा हे। ये देखो। गरु है ये वाला है। पतली पतली है। अब देबे अतके पैसा मोला। 10,940, 10,940 देना उसका, और इसका 10,238 रुपया देना। 10 रुपया दूँ, 30 रुपया तीनों साड़ी के। अब एकर 11,873 रुपीज देना। तीनों साड़ी 10-10 रुपया, 30 रुपया। 30 में। ले चल, ज्यादा नहीं, दोनों सबों के 40,000 दे देबे बस। 40,000 बस कम नहीं बता। तो 40,000 तो हो, सब 40,000 दे देंगे। तो संगवारी हो, हमन निकल गए हैं मार्केट जाए बर। आज यहाँ मेला लगे। नंदई मोला धर के घुमाया। मेला लगा संगवारी हो, देखो जल परी शो कहा था। और एक कर काकर कथा चलत हे। नहीं, का नाम है, नहीं जाना, ओकर नाम याद नहीं। हंस के उठेगी, हंस के माता वाला गाना। युवराज कथे का, युवराज? युवराज पांडे। हाँ। युवराज पांडे के लगे। चलो। अब आ गए पूजा फैंसी स्टोर, चूड़ी उड़ी ले बर। एती आ गए चूड़ी ले बर। देखा तो मैंने तो। वही ले ले, नहीं, वही नहीं, तुम्हारी पास चाबी ले जाओ। इतना कर दो, ये वाला, इतनी येलो दे दो। जो बोलोगे ना, अपन वो करेंगे। हेलो। ठीक है, ये मॉइस्चराइजर लगा लो। तेती बर मिल गे कलर, मिल गे। बहुत मुश्किल है मैचिंग खोजना, है नहीं? और रेड दिखाओ। लागू। और रेड जो चाहिए। अब हमन आ गए हैं सैंडल चप्पल के दुकान, मोना बर सैंडल और मोर बर स्लीपर वगैरह ले बर। तो देख सकत हो, बहुत ही बढ़िया यहाँ के कलेक्शन है। परफेक्ट साइज आती है। ये इसको भी देखिए पहन के, ठीक है साइज। ये ले देखिए, ये अच्छा है, गोल्डन कलर। साइज छोटा है भैया। कौन सा वाला? नहीं, वो छोटा है। निकल रहा है। नहीं, नहीं निकलेगी नहीं, पहनो ना, आपको फिटिंग बहुत अच्छा लगता है एकदम। और ये सब क्या है ना, कोई किसी भी सूट में, साड़ी में पहने के नहीं। ये वाला देखो ना, ये वाला, ये वाला, हाँ। ये भी मस्त लगेगा। अच्छा है ना? वो ज़्यादा अच्छा है। ठीक है, और क्या सर? मस्त दिखा ना? ये चलो, पहना दो इसको। ये एक साइज बड़ा है ना? जी, जी। बाहर। बड़ी मिल जाएगी। अच्छा है ना? हाँ, ठीक है नहीं? कंफर्टेबल, चल के देख ले, पहने में दिक्कत तो नहीं। ये दोनों ठीक है। अच्छा ड्रेस है दोनों का। सेम सेम टाइप के नहीं है? अलग अलग। इसने चाहिए इसने। दोनों के लिए बराबर है काम में। ये भी बड़ी। हाँ, ये देख। ऐसा देख भी। ये तो वो अच्छा दिखा। ये दे। ये दे दे। हाँ, एम्ब्रॉयडरी वाला। मोर चप्पल देखे एक नंबर। है नहीं? मॉडल मन के सामने देखने का। मॉडल से डिफरेंट बेइज्जती। और एकदम दूर दूर में समझ लाइक कलर हो, शेडिंग। चप्पल के बेइज्जती। देख। ठीक है, ये ठीक है। कैसे करा था? मोर सगाई के जूता ल ना नीचे ले रहे हूँ। हाँ। याद है तोला? हाँ। मोर सैंडल ला कहाँ ले रहे, मत में गिरी होना है। तोर सैंडल। वही रहा रुचि। अच्छा, शुभ कदम। हाँ। शुभ कदम है, कितना महंगा रही? 2500 के रहिस ना। हाँ। अब कहाँ करे इसमें सैंडल? हाँ? कहाँ करे? कहाँ करे हम? नहीं टूट गई? टूट गई तो ये याद नहीं। हाँ, टूट गई। ये वाला देख। हाँ, टूट गया, बड़ दिन पहले। काम से। क्या बोले वाला? ये वाला निकाल के देख, ये वाला। ये वाला ना? ये वाला साइज बढ़िया है, एकदम कंफर्ट है। फुल रफ तक यूज़ करें तो कहीं भी इसको वेयर कर सकते हैं। हाँ, अच्छा लगा था। कहीं सफर में, कहीं घूमने जा रहे हो, कहीं घर बाहर, कहीं भी रफ एंड टफ एकदम। देखिए, ये एक नया टाइप का स्लीपर है। चल ना, मोर बर छांट। एक ये है, ये भी बहुत प्यारा लगा। अच्छा, 7 है। सस्ता है। दोनों आइटम अच्छे हैं। ये वाला अच्छा है। ये वाला? हाँ। ठीक है यार। हाँ, ये सही है। और क्या, देखो, शूज़ आपके? शूज़ तो अभी है वो मेरे पास। रख लो, बढ़िया बढ़िया शूज़ आ रहे हैं आपके लिए स्पोर्ट्स में। बस। शूज़ अभी बहुत हैं। ये ब्राइडल सैंडल है पूरा। वो वाला ज़्यादा अच्छा है। हाँ, सब ब्राइडल है। सब ब्राइडल सैंडल है। पंडित शिवराज पांडे। सादर आप लोगों को सूचित हो। और आज कथा प्रसंग में हमारे भाई धर्माचार्य जी दुर्गेश भाई का आगमन हुआ है। आप लोगों को दो शब्द से संबोधन करेंगे। बाद में आबो, है नी? अउ कोई दिन आबो सुने बर। तो संगवारी हो, हमन आ गेन मार्केट ले हाथ दे। दू झोला धर के। बेचारा एकदम थक गे। हाँ, तो रेंगत नाना तो अतना धुरियन है नी। वही धरा दे। हाँ। या, जूता चप्पल पलंग में रख दे। मैं धर के आए बर, और देख ना कैसे अपन। चल दिखा। देखा न काका ना नहीं देखा। देखा कैसे कैसे अलग छाट। नीचे में बैठ गया सो। मंटोरा महादेव। नीचे में पूरा पसरा लगा ड्रेस। मस्त दिखत नहीं? उल्टा धरे। हाँ, उल्टा धरे। मोर पसंद के हरे है लेकिन। तोर पसंद के। अच्छा दिखत नहीं? पसंद है, तो लेवा है। अच्छा दिखत नहीं, वो देख, कत्तेक सारा हे लगे, का बोलथे, डायमंड। के करोड़ के डायमंड लगे जूता में। अच्छा दिखत है। कई खीला लगे हे, देख। मोर ले बड़े दिखूं कि तो ले हस। खीला मन लग गे। मोर आगू में बेचारी बैठी दिखथे होए, त बड़े दिखूं कि ले। क्या है? ठीक है। एक, और ये दो, और कौन सा? एक ठो। एक, एक। हाँ। ये हो, अच्छा दिखे। वो हील वाला। ओ सबसे ज्यादा हील, तान ये हील, तान ये। हाँ, वो हील फ्लैट। अब मोर ले देखा का है, मोर ले देखा। अपने वाले देखना है, हाँ। तनी ले मोर बर एक ठन चप्पल बस भुलवार दिस, एक ठन चप्पल, एक ठन जू। अच्छा अड्डा। ठीक। अब्बड़ चप्पल गंवात हे ये। तो चोरा लेथे, तेल में कैसे करो? छोड़ छोड़ के आया है। अउ एती फिर पूरा बाजार लगा डरे रहिस हे पूरा डब्बा ला। बाप रे, अभिच्चे पूरा बगरा डरे रहिस, बना डरे रहिस। हाँ। अभिच्चे लेकना नहीं, अभिच्चे बना डरे रहिस। कैसे दिखी बना के देखे लगथे का? अपन पूरा तैयारी करके रखत पहिली ले। कैसे बना देखा? ये दे। ते देखो संगवारी हो, इसने बेस कलर लाए चूड़ी अभी, अब पुराना ही रखा रहिथे मन बना दे, अच्छा दिखत हे। एला कदे में पहिनबे, नीला साड़ी में? हाँ। अउ ओला? एला भी निकले ही। ये वाला में? अच्छा दिखी। हाँ। ठीक। बन गए मोर दू ठन, दू ठन बर आघू आघू ले। अउ एक ठन तो लेवा रिस का, एक ठन अउ साड़ी। तो ओकर कैसे नहीं बनाए? बनाहूँ ओकरो। एमन ला पहिली मिस्चन दे। ओकर चूड़ी नहीं आहे का? आधा आहे। आधा है, देखा का है? ओकर आधा उलाना है, कल दिही का ओला? ए दे। अच्छा, ओकरे से नहीं बना इसका? कल बनाबे। ए कन के फट फट मिल गे ना। ठीक है भाई, पहले तैयारी करके रख ले रहा। एक ठन नहीं मिले। ठीक, ठीक। एती हमन ह अभी फेशियल करे बर जात हन दूल्हा के। ए नो दूल्हा, एकर में मेरा, मेरा, मेरा। हाँ, तेरा कहाँ से? मेरा, मेरा। दूल्हा है। अरे, घोड़ा के दोस्त को ना भाई। मेरे दोस्त का भी कोई रोल नहीं, दूल्हा पता नहीं कहाँ गया आज। तभी हमन फेशियल करबो आज। रात को अभी चालू करबो, पता नहीं कब। मोर भी। अब राक्षस पहले दाढ़ी सेट करवा के आ जाए। पहले कराऊंगा तब। प्रगति पर है, इधर चालू हो गया। क्या दूल्हे राजा, कैसे फील हो रहा है भाई? डिटेल ठंडा ठंडा लग रहा है। ठंडा ठंडा लग रहा है ना? तो अभी करत हन हमन डिटेल, ओकर बाद चालू होही फेशियल।